होके जब मंडा पूजा के अवसर पर कार्यक्रम आयोजन करल जाए तो बीच बीच में शिव जी के याद करे चाहिए। हर एक प्रकार का गीत गोविंद होते रही। एक छोटा सा पार्वती विवाह पर आधारित शिव भक्त गीत सुना थी। रात भगवान है, चलो सखिया चलो जाबे देखे ना, चलो जाबे देखे ना सब सखिया शिवाजी के बरतिया। बसहा सवर सीधी चलाए बरतिया, बसहा सवर सीधी चलाए बरतिया। अगनाई सुख सनी डायनी जोगिनिया भूत पिशाचनिया। प्रसंग ऐसा है कि शिव जी बराती आवत है तो सांप कर माला बाघ कर छाला पहन के और मासना कर खोपड़ी के पहन के आवत है। तो पार्वती पक्ष कर मैना रानी है, देख के हैरान है कि हे भगवान, हे स्वामी, इतना सुंदर कन्या पार्वती से ये गौरहा भर शिव जी से शादी कैसे हुई? यह कैसे सोचे लायक है, काम लायक है। सुख सनी डायनी जोगिनिया भूत पिशाचनिया। ए हरि सिरे तो मैना रानी थाली में बेलपत्र, अच्छा और परछे का पूरा सामान लेके आंगन में जब आला है, तो शिव जी तो पूरे भूत प्रेत देवी देवता का साथ में बरातिया है। तो परछे लाई है और कहत है कि परछा नक नक